ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग किरण वर्मा के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली बिलासपुर म भाजपा डहार ले निकाले गे परिवर्तन यात्रा के समापन समारोह म होही शामिल। आम सभा ल करही संबोधित। प्रधानमंत्री ह 1 अक्टूबर के बिहनिया 10 बजे स्वच्छता पहल शुरू करही। सब्बो झन ल स्वच्छ भारत बर श्रमदान के करिन आह्वान। अउ प्रदेश के महिला मन ल आर्थिक रूप ले सशक्त बनाए बर छत्तीसगढ़ महिला कोष के योजना म अब ले अधिकतम 6 लाख रुपया तक के ऋण दे जाही। अब समाचार विस्तार ले। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह महिला आरक्षण संबंधी संशोधन विधेयक नारी शक्ति वंदन विधेयक 2023 म हस्ताक्षर कर दिन हे। एखरे संग अब ए विधेयक कानून बन गे हे। केंद्र सरकार ह ए संबंध म राजपत्र म अधिसूचना जारी कर दे हे। ए विधेयक म लोकसभा अउ राज्य विधानसभा म महिला मन बर 33 प्रतिशत आरक्षण के प्रावधान करे गे हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली 30 सितंबर के छत्तीसगढ़ के एक दिन के प्रवास म आही। ए दौरान ओमन बिलासपुर म भाजपा डहार ले निकाले गे परिवर्तन यात्रा के समापन समारोह म शामिल होही। श्री मोदी बिलासपुर के सीपत रोड स्थित साइंस कॉलेज मैदान म परिवर्तन महासंकल्प रैली के तहत राखे गे एक आम सभा ल संबोधित करही। बता दन के भाजपा कोति ले 12 सितंबर के दंतेवाड़ा ले निकाले गे पहली परिवर्तन यात्रा अउ 15 सितंबर के जशपुर ले निकाले गे दूसरा परिवर्तन यात्रा काली बिलासपुर पहुंचही, जिहां समापन होही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन हे कि राष्ट्र 1 अक्टूबर के बिहनिया 10 बजे स्वच्छता पहल शुरू करही। श्री मोदी ह सोशल मीडिया पोस्ट म किहिन के स्वच्छ भारत एक साझा जिम्मेदारी हरय अउ एखर बर हरेक मनखे ल प्रयास करना चाही। ओमन जम्मो झन ले स्वच्छ भविष्य बर ए प्रयास म शामिल होय के आह्वान करत किहिन के ए दिन सब्बो मन बिहनिया 10 बजे 1 घंटा स्वच्छता बर श्रमदान जरूर करंय। ए मौका म छत्तीसगढ़ के आने-आने जिला मन म घलो लोगन मन डहार ले श्रमदान करके स्वच्छता अभियान चलाए जाही। इही कड़ी म राजनांदगांव जिला मुख्यालय के जम्मो 51 वार्ड मन म बिहनिया 10 बजे ले स्वच्छता अभियान चलाए जाही। उहें, दूसरा दिन राष्ट्रपिता महात्मा गांधी के जयंती के मौका म नगर निगम सभागृह म स्वच्छता के क्षेत्र म अच्छा काम करइया वाला मन के सम्मान करे जाही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली नई दिल्ली म देश के आकांक्षी ब्लॉक मन बर हफ्ता भर चलइया विशेष कार्यक्रम के शुरुआत करही। ए कार्यक्रम ल संकल्प सप्ताह के नाम दे गे हे। ए आकांक्षी ब्लॉक कार्यक्रम के प्रभावशाली क्रियान्वयन ले जुड़े हे, जेखर उद्देश्य नागरिक मन के जीवन के गुणवत्ता बढ़ाए बर ब्लॉक स्तर म शासन म सुधार करना हे। राजधानी के भारत मंडपम म देश भर के पंचायत अउ ब्लॉक स्तर के करीबन 3000 प्रतिनिधि ए कार्यक्रम म हिस्सा लिही। एखर अलावा ब्लॉक अउ पंचायत स्तर के कार्यकर्ता, किसान अउ दूसर वर्ग समेत लगभग 2 लाख लोगन मन कार्यक्रम म वर्चुअल माध्यम ले शामिल होही। बता दन कि संकल्प सप्ताह 3 ले 9 अक्टूबर तक देश के 329 जिला के 500 आकांक्षी ब्लॉक मन म मनाए जाही। ए सप्ताह के हरेक दिन ह अलग-अलग विषय मन बर समर्पित होही, जेखर ऊपर जम्मो आकांक्षी ब्लॉक काम करही। पहली 6 दिन के थीम म संपूर्ण स्वास्थ्य, सुपोषित परिवार, स्वच्छता, कृषि, शिक्षा अउ समृद्धि दिवस शामिल हरय। सप्ताह के अंतिम दिन 9 अक्टूबर ल पूरा हफ्ता के काम मन ल संकल्प सप्ताह समावेश समारोह के रूप म मनाए जाही। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह काली रायपुर स्थित भाजपा के प्रदेश कार्यालय कुशाभाऊ ठाकरे परिसर म पार्टी के वरिष्ठ पदाधिकारी मन के बैठका लीन। पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष जेपी नड्डा अउ राष्ट्रीय संगठन महासचिव बीएल संतोष के उपस्थिति म आयोजित बैठका म अवइया विधानसभा चुनाव ल लेके चर्चा करे गिस। उहें, पार्टी के शेष 69 विधानसभा सीट म उम्मीदवार मन के चयन ल लेके घलो मंथन करे गिस। बता दन कि भाजपा प्रदेश के 21 विधानसभा सीट बर अपन उम्मीदवार मन के घोषणा पहिली कर चुके हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। प्रदेश के महिला मन ल आर्थिक रूप ले सशक्त बनाए बर छत्तीसगढ़ महिला कोष के योजना मन म संशोधन करे गे हे। एखर अनुसार महिला समूह मन ल ऋण योजना के तहत अब अधिकतम 6 लाख रुपया तक के ऋण दे जाही। उहें, सक्षम योजना म ऋण लेके पात्रता के शर्त मन ल शिथिल कर दे गे हे। एखर तहत परिवार के जगह अब महिला के वार्षिक आय ले पात्रता के निर्धारण करे जाही। ए संबंध म राज्य सरकार ह आदेश जारी कर दे हे। बता दन के मुख्यमंत्री भूपेश बघेल ह पाछू 2 मई के रायपुर म राखे गे आंगनबाड़ी कार्यकर्ता, सहायिका अउ मितानिन मन के आभार सम्मेलन म महिला समूह मन ल 6 लाख रुपया तक के ऋण दे बर अउ एखर बर पात्रता शर्त मन ल सरल करे के घोषणा करे रिहीन। दक्षिण पूर्व रेलवे के चक्रधरपुर रेल मंडल के अंतर्गत राउरकेला स्टेशन यार्ड के आधुनिकीकरण अउ तीसरा रेल लाइन ल जोड़े के काम करे जाही। एखर सेती कुछ एक ट्रेन मन के परिचालन आज ले 17 अक्टूबर तक प्रभावित रिही। रेल प्रशासन ले मिले जानकारी के अनुसार 12 ले 16 अक्टूबर के बीच 18 यात्री गाड़ी मन के परिचालन एक-एक दिन बर रद्द कर दे गे हे। उहें, आज ले 17 अक्टूबर तक 12 ठिन ट्रेन के परिचालन दू-दू दिन बर रद्द कर दे गे हे। अइसने, तीन गाड़ी मन के परिचालन 3 दिन बर अउ चार ट्रेन के परिचालन 4 दिन बर रद्द कर दे गे हे। एखर अलावा 29 सितंबर ले 15 अक्टूबर तक पुरी ले चलने वाला पुरी योगनगरी ऋषिकेश उत्कल एक्सप्रेस ईब झारसुगुड़ा संबलपुर वेरसा ले होके चलही। अंतर्राष्ट्रीय वृद्धजन दिवस के मौका म 1 अक्टूबर के प्रदेश के जम्मो जिला समेत राजधानी रायपुर म सियान मन के सुरक्षा, संरक्षण अउ सम्मान के प्रति जागरूकता लाए बर कई ठिन कार्यक्रम आयोजित करे जाही। ए संबंध म समाज कल्याण विभाग डहार ले जम्मो कलेक्टर मन ल निर्देश जारी करे गे हे। सुनइया मन ल बता दन के प्रादेशिक समाचार एकांश डहार ले समसामयिक विषय म आधारित साप्ताहिक कार्यक्रम बातों बातों में ए बखत पीएम विश्वकर्मा योजना ऊपर सूक्ष्म, लघु अउ मध्यम उद्यम, एमएसएमई, रायपुर के संयुक्त निदेशक राजीव एस नायक ले लिए गे भेंट वार्ता प्रसारित करे जाही। एखर प्रसारण आकाशवाणी के रायपुर केंद्र डहार ले काली 30 सितंबर के बिहनिया 10:30 बजे ले करे जाही। एला छत्तीसगढ़ के जम्मो आकाशवाणी केंद्र एके संगरा रिले करही। अउ अब पेश हे मौसम के हाल। दक्षिण पश्चिम मानसून के अवइया 3 दिन म उत्तर पश्चिम भारत अउ ओखर ले लगे पश्चिम मध्य भारत के कुछ एक जगह मन म मानसून के विदाई बर अनुकूल परिस्थिति बने हुए हे। मौसम विभाग ले मिले जानकारी के अनुसार एक निम्न दाब के क्षेत्र बंगाल के खाड़ी ऊपर स्थित हे। उहें, ऊपरी हवा के एक चक्रीय चक्रवाती घेरा बने हुए हे। एखर असर ले प्रदेश म काली अधिकांश जगह मन म हल्का ले मध्यम वर्षा होए या गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हे। उहें, एक दू जगह मन म गरज चमक के संग गाज गिरे के घलो आशंका जताए गे हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह AAFT University of Media and Arts, माठ, रायपुर म कुलपति नियुक्ति बर पैनल अनुशंसित करे बर खोजबीन समिति के गठन करिन हे। दिल्ली स्थित एक ज्वेलर्स दुकान म चोरी के मामला म पुलिस ह भिलाई अउ कवर्धा ले दू झिन आरोपी ल गिरफ्तार करे हे। एमन करा ले चोरी करे गे 25 करोड़ रुपया ले जादा के सोना अउ हीरा के गहना के संगे संग 5 लाख रुपया नगद बरामद करे गे हे। अउ छत्तीसगढ़ कांग्रेस कमेटी डहार ले राष्ट्रपिता महात्मा गांधी के जयंती के मौका म 2 अक्टूबर के भरोसा यात्रा निकाले जाही। ए यात्रा के माध्यम ले पार्टी कार्यकर्ता प्रदेश के जम्मो 90 विधानसभा क्षेत्र के गांव मन म जाके लोगन मन ल राज्य सरकार डहार ले चलाए जावत योजना के जानकारी देही। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली बिलासपुर म भाजपा डहार ले निकाले गे परिवर्तन यात्रा के समापन समारोह म होही शामिल, आम सभा ल करही संबोधित। प्रधानमंत्री ह 1 अक्टूबर के बिहनिया 10 बजे स्वच्छता पहल शुरू करही। सब्बो झन ल स्वच्छ भारत बर श्रमदान के करिन आह्वान। अउ प्रदेश के महिला मन ल आर्थिक रूप ले सशक्त बनाए बर छत्तीसगढ़ महिला कोष के योजना म अब ले अधिकतम 6 लाख रुपया तक के ऋण दे जाही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।